सिंध सिंध वसीलनि सां मालामाल धरती जेका सॼी पाकिस्तान खे पाले पई। ये एटम बम, ये टर्कियूं, हे जहाज, ही हिन जूं आर्मियूं सभु सिंध जे टुकड़नि ते पलनि पयूं। ऐं सिंध इहो कॾहिं होल ई न कयो आहे त केतिरी वॾे तइदाद में हिते गैस निकिरे थी, केतिरो तेल निकिरे थो। ढूंढोगे अगर मुल्कों ढूंढोगे अगर मुल्कों मिलने के नहीं नायाब हम। ढूंढोगे अगर मुल्कों वक्त अची वियो आहे सिंध जी तक़दीर खे संभालण जो। वक्त अची वियो आहे राघव चंद साईं जीएम खे फिक्र खे अमली जामो पढ़ाइण जो। ढूंढोगे अगर मुल्कों मिलने के नहीं नायाब हम। ढूंढोगे अगर मुल्कों मिलने के नहीं नायाब हम। तावीर है जिसकी हसरत गम, तावीर है जिसकी हसरत गम। ऐ हम नफसों को खाब हम। ढूंढोगे अगर मुल्कों यूरोप वारा जेकॾहिं हक़ीक़ी तौर ते बुनियाद परस्ती खे ख़तम करणु घुरनि था त उन्हनि खे यादि रखणु खपे त सिंध जेतिरी बुनियाद परस्ती जे ख़िलाफ़ जदोजहद कई आहे, जा सिंध जे बुज़ुर्गनि जेका तइलीम ॾिनी आहे, जिन चिटे नमूने सां चई छॾियो आहे त कल में की न कयो मूंखे मूरो मुस्लमान, न की अहमद मोकिलियो अरब ॾांहुं ईमान। सचो सारो सुबहान आलम लेखे आदमी। असां सिंधी जे बुज़ुर्गनि ईअं बि चयो आहे त इश्क सारो इस्लाम, मज़हब मोहम्मद ऐन मुबारक। असांजो मज़हब मोहम्मद आहे ऐं दुनिया जे अंदरि जेकॾहिं दहशतगर्दी ख़तमु करणु घुरनि था त पोइ असां मज़लूम क़ौमुनि जी आज़ादी खे तस्लीम करणो पवंदो। ही पाकिस्तान जेको बुनियाद परस्ती जो अड्डो आहे उन खे ॾाहे पट करणो पवंदो। ही पाकिस्तान जेको सिंध जे क़ौम जो सिंधी नस्लनि जो बेड़ी आहे उन खे ॾाहणो पवंदो। ही पाकिस्तान अॼु असां मज़लूम क़ौमुनि जे लाइ हिक वॾी गार चुको आहे। को बि गैरतमंद माण्हू इहा गार हाणे क़बूल करण जे लाइ तयारु कोन्हे। सिंधियुनि जो इहो फ़ैसिलो आहे, सिंधी क़ौम इहो तय करे छॾियो आहे। साईं जीएम साहिब इहो असांखे तय करे ॾेई वियो आहे त भली के बि करारदादूं हुजनि, जमूरियतूं हुजनि, ख़ुदमुख्तियारियूं हुजनि, सभु धोखो आहे, बदमाशी आहे। पंजाब जे मुफ़ादनि खे तहफ़ुज़ करण जे लाइ हिकिड़ो नओं रूप आहे। असीं हाणे चऊं था त पाकिस्तान में भली खीर जूं नदियूं वहाईंदा, माखीअ जूं नदियूं वहाईंदा, हिन पाकिस्तान में सिंधी रहण जे लाइ तयारु कोन्हनि। ही पाकिस्तान सभिनी बुशरनि जी जड़ है। लाखों ही मुसाफिर चलते हैं, मंजिल पे पहुंचते हैं दो एक लाखों ही मुसाफिर चलते हैं,
मंजिल पे पहुंचते हैं दो एक, अहले ज़माना कद्र करो, अहले ज़माना कद्र करो। नायाब न हूँ कामयाब हम ढूंढेंगे अगर मुल्कों मुल्कों मिलने के नहीं। नायाब हम, नायाब हम, नायाब हम, नायाब हम, नायाब हम। मुर्गाने कफस को फूलों ने, मुर्गाने कफस को फूलों ने, ऐ शाद ये कहला भेजा है, आ जाओ जो तुमको आना हो, आ जाओ जो तुमको आना हो। ऐसे में अभी शादाब हम ढूंढेंगे अगर मुल्कों मुल्कों मिलने के नहीं। ना